अरे। एक ब्राह्मण काशी में विद्या पढ़ी। खमा। पहला पढ़ाई काशी में वेती। अरे। हमें काशी में पढ़ने आयो घरे। हाँ। हमें अठीने कोई धंधो नहीं। अरे। अने बैठो। हाँ। इने के रे, हाँ, बैठा माखियों मारो। अरे। कोई धंधो तो करो। गांव मोटो हो, उण गांव रे मों दवाखानो खोल दियो। अरे। अने बारे लगा दियो बोर्ड। खमा। के 300 रुपयों में हर बीमारी रो इलाज। इलाज कियो जावे। और अगर इलाज नहीं वे, हाँ। तो उणने 1000 रुपया उण पेशेंट ने होमे देणा। देणा। उठे इलाज करावण कुण नहीं जावे? अरे। जावे तो कोई उठे दे देणो है, जावे कोई माथे री गोली लावणी वे ने। हाँ। तो उठूं लावे के भाई माथो नहीं उतरी तो 1000 रुपया तो लावणे जाओ। अरे। भीड़ लागे मिनखों री। हाँ। जड़े उण गांव में बीजो दवाखानो। अरे। उणे के रे इणे बामण है दवाखानो लगान अपणा केड़ा शटर बंद किया। अरे। बैठा माखियों मारो। मारो। उणे बीमारी रो तो बामण ने कईं ठा पड़े कोनी। आपे जाऊं 1000 रुपया तो लेने आवो। वो गयो ब्राह्मण ने उण दवाखाने। अरे। ब्राह्मण नी नजर पड़ी के बोलो। वो के सा कहूं बोलूं, हूं कईं खाऊं नी। हाँ। तो मारे जीभ माथे खावा रो कोई टेस्ट आवे कोनी। ब्राह्मण ने दवाखाने में एक बच्ची ने राख्योड़ी, ब्राह्मण बच्ची ने बुलाई के बेटा। अरे। जा 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान दो तीन बूंदों नाख इणे जीभ माथे। हाँ। वा बच्ची गई 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी लाई। अरे। दो एक बूंदों नोखी ने कहे, उर्र, ओ तो पेट्रोल है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी जीभ रो टेस्ट आयो रो। हाँ। लाओ 300 रुपया। खमा। इणे के रे 1000 लेवण आया, होमे 300 गमा दिया। अरे। काले जाओ 1000 रुपया लेने आवो। और दूजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो। अरे। ब्राह्मण के बोलो। अरे। कि हजूर, काई बोलूं, मारी याददाश्त है नी, हाँ। वा खत्म हो गई। अरे। मने कईं याद रे कोनी। ब्राह्मण बच्ची ने के बेटा, अरे। जा 33 नंबर अलमारी में 22 नंबर शीशी पड़ी है। अरे। लान दो तीन बूंदों नोख इणे बाके में। खमा। वो के ना ना, वा तो जीभ रे टेस्ट री दवा है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरी याददाश्त आई री। हाँ। कालों नी बात ही आज याद आई री। अरे। लाओ 300 रुपया। बड़े। इणे के बेटा रुपया 700 गमा दिया। खमा। काले जाओ 1000 रुपया लेने आवो। और तीजे दिन ब्राह्मण ने दवाखाने गयो। अरे। ब्राह्मण के बोलो। खमा। कि हजूर काई बोलूं, मारी आंखों री जोत जाती रही। अरे। मने कईं आंखों मूं दिखे कोनी। ब्राह्मण के रे, मारे दवाखाने में इण बीमारी रो कोई इलाज है कोनी। तो के लाओ 1000 रुपया। अरे। ब्राह्मण फट 100 रो नोट पकड़ायो। खमा। भाई लियोड़ो ऊभो। अरे। कि वो तो 1000 रो कोनी, वो तो 100 रो नोट है। अरे। कि कोई बात नहीं, शुक्रगुजार, आपरे आंखों री जोत आई री, आपने दीवण लाग गयो। अरे। लाओ 300 रुपया। खमा। जणो के ब्राह्मण से वैर बलि पाताल सलियो, ब्राह्मण 60,000 को मारियो। मारियो। ते ब्राह्मण सोख समुद्र कियो, ब्राह्मण यादव वंश को उजारियो। अरे। ते ब्राह्मण लात दी हरि ऊपर, ब्राह्मण क्षत्रिय को मारियो। मारियो। ते ब्राह्मण से वैर मति करो, ब्राह्मण से परमेश्वर हारियो। ए हुआ असला जी किता? 10। 10 ने 11 वे अपणो पाड़ोस। अरे। आ ई बूढ़ियों रे कह्योड़ो। हाँ। पाड़ोही कदी बैर नी करणो। क्योंकि पाड़ोही परमेश्वर रे जोड़े वे। बराबर।